I would like to welcome Dr. Abdul Wasi Mohammed sir, पेशे से वो एक साइंटिस्ट है एंड SCUMP वेलफेयर एंड चैरिटेबल ट्रस्ट हैदराबाद से. सर प्लीज़ गिव यू अ वैल्यूबल स्पीच. अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व मन तबिअहुम बिइहसानिन इला यौमिद्दीन. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू. ब्रदर जिलानी, सिस्टर डॉक्टर शमा सुल्ताना, सैयद चांद बादशाह साहब, चेयरमैन मोहिउद्दीन साहब और इंजीनियर नईमुल्लाह साहब और डॉक्टर मुस्तफ़ा साहब और हमारे चीफ़ गेस्ट समीर सिद्दीकी साहब और मोअज़्ज़ज़ सामाईन, सबसे पहले तो बहुत बहुत मुबारकबाद. आप लोगों ने एक बहुत बड़ी हिम्मत का काम किया है, बहुत बड़ी ज़िम्मेदारी आप लोगों ने अपने ऊपर उठाई है. ये काम आसान नहीं है, ये बहुत मुश्किल काम है, लेकिन हिम्मत अगर हो तो मंजिलें आसान हैं. 2 साल पहले, बल्कि 2019 में जुलाई में मैं इंडिया वापस आया US से. उसके बाद मार्च में 2020 मार्च में हमने एक ट्रस्ट शुरू किया था. तो कुछ तासुरात मैं आप तमाम से शेयर करूँगा. ट्रस्ट चलाना आसान भी है और बहुत मुश्किल भी है. और अभी मैं जब डॉक्टर मोहिउद्दीन साहब का प्रेजेंटेशन देख रहा था और ऑब्जेक्टिव्स पे गौर कर रहा था, माशाल्लाह काफ़ी अच्छे ऑब्जेक्टिव्स आप लोगों ने शॉर्टलिस्ट किए हैं. इसमें होता यह है कि आप लोग अगर ओवर एम्बिशियस हो जाएं तो कुछ अरसे के बाद अगर इसमें हिम्मत कम हो जाए तो फिर जो है ये काम आगे नहीं बढ़ेगा. तो इसको स्मार्ट ऑब्जेक्टिव्स, जैसे SMART मैनेजमेंट में होता है, आप अच्छी तरह जानते हैं. हर चीज़ का एक जो है स्पेसिफिक, मेजरेबल और अचीवेबल और रिलायबल और टाइमली ऑब्जेक्टिव रख के काम करें, क्योंकि कम्युनिटी में इसकी ज़रूरत है. कम्युनिटी प्यासी है, कम्युनिटी के पास काफ़ी हर्डल्स है, लेकिन जो ज़िम्मेदारी आप लोग उठाए हैं तो इंशाअल्लाह अल्लाह ताला से दुआ है, अल्लाह ताला आप तमाम की हर तरह से मदद करेंगे. और दूसरा ये है कि तेलंगाना के बारे में मैं बताता हूँ. तेलंगाना में हुकूमत की तरफ से हर साल माइनॉरिटीज़ के लिए कुछ फ़ंड्स होते हैं, लेकिन फिर आखिरी में साल के हमें पता चलता है कि इसमें से हज़ारों करोड़ वापस चले गए. पता नहीं आंध्रा में कैसा है. अगर आंध्रा में भी इसी तरह है तो बड़ी अफसोस की बात है. ये गवर्नमेंट के हुकूमत के फ़ंड्स जो है ये किस तरह आप टैप कर सकते हैं. आप लोगों के अगर कोई ताल्लुक़ात हैं हुकूमत में तो उनसे पता करिए. इससे बहुत बड़ी सहूलत हो जाएगी. जितने भी आपके ऑब्जेक्टिव्स हैं ये इसमें बड़ी आसानी हो जाएगी अगर आप किसी तरह गवर्नमेंट के फ़ंड्स हासिल कर सकते हैं. 2 साल पहले वक्फ बोर्ड के ऑफिस में मैं बैठा था. हमारा इरादा था, एक साहब थे वो नवाबी ख़ानदान से थे, उनकी 700 एकड़ ज़मीन थी, वो यूनिवर्सिटी क़ायम करने का उनकी ख्वाहिश थी. तो हम बैठे डिस्कस कर रहे थे वक्फ बोर्ड ऑफिस में. तो हमें पता चला कि सेंट्रल गवर्नमेंट की तरफ से 12,000 करोड़ मुसलमान माइनॉरिटीज़ के लिए एलोकेटेड थे, जो वापस चले गए ना इस्तेमाल होने की वजह से. तो मैं हैरान था कि मुझे, अब देखिए मैं तकरीबन 2 डेकेड्स में बाहर था. मैं 1999 में इंडिया से जर्मनी गया था, जर्मनी से UK से US, कुछ अर्सा मैं सऊदी में भी रहा. तो मैं हैरान था कि इतने हज़ार करोड़ अगर हुकूमत दे रही है तो फिर वापस क्यों जा रहे हैं, हम क्यों नहीं ले रहे हैं, क्या वजह है कि हम इसका इस्तेमाल क्यों नहीं कर पा रहे हैं. तो पता ये चला कि वो या तो सिर्फ नाम के लिए होते हैं फ़ंड्स, हकीकत में फ़ंड्स नहीं होते. अगर होते भी हैं तो उसको हासिल करने के लिए इतनी उसमें करप्शन है तो आपके लिए काफ़ी मुश्किलात होंगे. तो अगर कुछ रसूखात ऐसे हैं आपके पास यहाँ पे गुंटूर में जो आप इसको ऑप्टिमाइज़ कर सकते हैं तो मेरा बहुत स्ट्रॉन्ग सजेशन है आप ये राउट भी हासिल करें. दूसरा ये कि आप लोग आपस में एक दूसरे का ताउन भरपूर करें. अगर पैसों से ना हो तो जैसे बताया गया है पॉजिटिव थिंकिंग बहुत ज़रूरी है, ऑप्टिमिस्टिक ओपिनियन बहुत ज़रूरी है. देखिए हमारे मुसलमानों में एक बहुत बड़ी प्रॉब्लम है जिसको मैं कॉमन मुस्लिम प्रॉब्लम कहता हूँ. CMP ये दुनिया भर में, सिर्फ हिंदुस्तान में नहीं, सब जगह है. ये नेगेटिव थिंकिंग, नेगेटिव एनर्जी और हिम्मत पस करने वाली बातें. ख़ुद तो कुछ नहीं करेंगे और दूसरों की भी टांग खींचेंगे. किसी ने मुझसे कहा था कि एक
شخص کا فیصلہ ہو گیا مسلمان کا کہ اس کو کہا گیا کہ آپ کو اب جہنم میں ڈال رہے ہیں, آپ جائیے. تو فرشتے نے بتایا یہ آپ کا اس طرف سے راستہ ہے, جائیے آپ جہنم میں. تو وہ جا رہا تھا اپنے وہ جہاں پہ بھی اس کی جہنم تھی, تو راستے میں کئی گیٹس تھے جہنم کے, اور ہر جہنم کی گیٹ پہ ایک فرشتہ کھڑا تھا, وہ پہرا دے رہا تھا. جب اس کا آیا دروازہ تو وہاں پہ کوئی فرشتہ نہیں کھڑا تھا, تو یہ بڑا حیران ہو گیا. تو اس کے ساتھ جو فرشتہ جا رہا تھا اس کو پوچھا, ہر جہنم کی دروازے پہ ایک فرشتہ کھڑا ہے کوڑلا لے کے پہرا دے رہا ہے, میں جس میں جا رہا ہوں یہاں کیوں نہیں ہے فرشتہ؟ تو اس نے کہا تم اندر جاؤ تمہیں پتہ چل جائے گا. تو وہ پھر سے حیران ہوا, بولا یہ عیسائی کی ہے, یہ کافر کی ہے, یہ اس مشرک کی ہے, یہ اس کی ہے, یہ اس کی ہے. جب یہ اندر گیا بحیثیت مسلمان, یہ اندر گیا تو دیکھا جہنم میں سے مسلمان باہر آنے کی کوشش کر رہے ہیں, جو بھی دیوار چڑھ رہا دوسرا اس کو پیچھے سے کھینچ رہا پیر پکڑ کے, تو کوئی آ ہی نہیں سک رہے. تو وہاں پہ پہرے دار کی ضرورت ہی نہیں ہے. دوسرے تو کہنے کا مطلب یہ ہے کہ ہم لوگ آپس میں ایک دوسرے کی ٹانگ کھینچنے کے بجائے ایک دوسرے کا ہاتھ کھینچیں, اوپر لے کر آئیں, مدد کریں, جس طرح ہو سکتی مدد کریں. تو انشاءاللہ. اور یہ جو امت کا بیڑا اٹھانے والوں کے لیے سب سے اہم بات یہ ہے کہ آپ سب سے پہلے اخلاص نیت کے ساتھ کام کریں. ہمیشہ اپنی نیت کو ٹٹولیں, کرتے وقت, کرنے سے پہلے, کرنے کے بعد, اور ہمیشہ صرف اللہ کی رضا کے لیے کرنے کی کوشش کریں, نیت اچھی رکھیں. تو انشاءاللہ وقت کا تقاضا ہے, میں زیادہ لمبی بات نہیں کروں گا. آپ تمام کو پھر سے بہت بہت مبارکباد. اللہ تعالیٰ آپ تمام کو اس میں کامیاب کرے. ہم کافی آبجیکٹیوز جو آپ نے محی الدین صاحب نے بتائے وہ کوئنسائڈ ہو رہے ہیں, تو ہم تیار ہیں تعاون کرنے کے لیے. تین ماہ پہلے سمیر کو میں نے ڈنر پہ بلایا تھا, دیٹ واز دا بیسٹ اوکیشن. تو میں نے پوچھا تھا, ان سے ایک سوال کیا تھا کہ 1951 سے لے کے 2020 تک اگر میں اسٹیٹسٹکس دیکھتا ہوں تو IAS آفیسرس کی جو مسلمانوں کی جو پرسنٹیج ہے اونلی 3.54%. 1951 سے 2020 تک صرف اور صرف جتنے IAS بنے اتنے سالوں میں مسلمان 3.5%. یہ شاکنگ, ویری شاکنگ فگر فار می. تو میں نے ان سے سوال کیا کہ اس کو ہم 2 ڈیجٹ میں کیسے لے کر آ سکتے ہیں اگلے 4-5 سال میں. تو انہوں نے کہا آئی ول تھنک اینڈ آئی ول گیٹ بیک ٹو یو. پھر ایک ہفتہ پہلے انہوں نے کہا آئی ہیو اے پلان, آئی ول کم ٹو حیدرآباد اینڈ ڈسکس. تو وہ یہ بہانہ تھا یہاں آنے کا, لیکن وہ کل ہمارے پاس آئے. کل ہم لوگ بیٹھے, کافی لمبی ڈسکشن رہی ہے, 4-5 گھنٹے ہم لوگ اس پہ ڈسکس کرے. اس کے بعد پھر سمیع نے بتایا کہ یہ ایک ایپ لے کر آ رہے ہیں جس میں IAS کی کوچنگ, IPS کی کوچنگ, جتنے بھی گورنمنٹ پبلک سروسز کے جابس سے ریلیٹڈ, آنٹرپرینرشپ کے ریلیٹڈ جو بھی کوچنگ ہوگی, یہ ہم ٹیکنالوجی بیس اس کو بالکل ڈاؤن اسکیلنگ ان کاسٹ اینڈ اپ اسکیلنگ ان ریچ, یہ ہم کرنے والے ہیں انشاءاللہ. تو اللہ کی ذات سے امید ہے. دیکھیے ڈریے بالکل نہیں, بحیثیت مسلمان ہم کو کسی چیز سے نہیں ڈرنا ہے, کسی سے نہیں ڈرنا. اللہ ہمارے ساتھ ہے, کسی اور کی ضرورت نہیں ہے. تو خوف ڈر نکالیے, کوئی کچھ نہیں کرے گا. ہم لوگ 200 ملین مسلم, اٹس ناٹ اے اسمال فگر, تو کچھ نہیں ہونے والا انڈیا میں انشاءاللہ. تو جزاک اللہ خیرن, بہت بہت شکریہ. السلام علیکم. شکریہ.